जांजगीर चांपा जिला म एक अजीबोगरीब कारनामा आघू आहे, जिहां मंडी प्रभारी दीपक जाहिरे अउ ग्राम पंचायत पचरी के सरपंच राजेंद्र खूंटे द्वारा बाप नंबरी बेटा 10 नंबरी जइसे फिल्मी स्टाइल म प्रशासन के जेब म डाका डारे जावत रहिस, जिहां एमन के काला कारनामा ल छुपाए के चक्कर म अधिकारी घलो बन बैठिस गुनागार अउ कर डारिस ये चोरी के डायरेक्टरी। दरअसल पूरा मामला जांजगीर चांपा जिला के नवागढ़ ब्लॉक अंतर्गत ग्राम पंचायत मिसदा धान मंडी के हे, जिहां खरीदी प्रभारी दीपक जाहिरे अउ मंडी केंद्र के समीप म लगे हुए ग्राम पंचायत पचरी के सरपंच राजेंद्र खूंटे द्वारा प्रशासन ल चूना लगाए के पूरा तैयारी कर लिए गए रहिस। जिहां मंडी प्रभारी दीपक जाहिरे अउ ग्राम पंचायत पचरी के सरपंच राजेंद्र खूंटे द्वारा मंडी के 1000 कट्टी धान ल बिना कोनो अनुमति के अपन ग्राम पंचायत पचरी के सामुदायिक भवन म रखे गए रहिस। जब ये मामला के सूचना पत्रकार मन उच्च अधिकारी मन ल दिहिन, त अधिकारी मन तत्काल मौका म जाके पूरा मामला के जांच करिन। जांच के दौरान मंडी प्रभारी दीपक जाहिरे अउ पचरी के सरपंच राजेंद्र खूंटे द्वारा सामुदायिक भवन म 1000 कट्टी धान ल चोरी करे के उद्देश्य से रखे पाए गइस। अब देखना होही कि प्रशासन ल लाखों रुपया के चूना लगाए के काम करइया दलाल मंडी प्रभारी अउ भ्रष्टाचारी सरपंच अउ ये दुनों ल संरक्षण देवइया जांजगीर चांपा जिला के महान घूसखोर अधिकारी मन के ऊपर का बड़े कार्रवाई होही। द्वारा शिकायत की गई थी कि यहाँ की ग्राम पंचायत द्वारा निर्मित जो सामुदायिक भवन है, वहाँ पे धान खरीदी केंद्र मिसदा के धान को लाकर अवैध तरीके से रखा गया है, जिसमें 1000 कट्टियाँ धान है करके। उस संबंध में हम लोग कल भी आए थे, रात में कल जांच करके गए थे, यहाँ धान रखा पाया गया था। तो आज माननीय अनुभागीय दंडाधिकारी महोदया और मैं, तहसीलदार और कोऑपरेटिव से और फूड इंस्पेक्टर, सभी हम लोग संयुक्त टीम, राजस्व निरीक्षक, पटवारी, कोटवार की टीम के द्वारा यहाँ आज मौका जांच किए हैं। मौका जांच में पाया गया कि सामुदायिक भवन में लगभग 1000 कट्टी धान पड़ा हुआ है और जो बिना किसी सूचना या अनुमति के यहाँ ला करके रखा गया है धान। इन्होंने धान खरीदी केंद्र के जो खरीदी प्रभारी दीपक जाहिरे, उन्होंने बताया कि ये धान मिसदा सोसाइटी का है करके। जो मिसदा मंडी का धान है ना, वो बारिश के वजह से खराब हो जाने के संबंध में सेल्समैन दीपक जाहिरे ने पचरी के सामुदायिक भवन में धान को रखे थे। धान को जब्ती मिले और सुपुर्द